on the whole, railway is most concentrating on the strength of all the footboard bridges in Southwestern Railway. As part of our efforts now, we have found some weakness in the present footboard bridge that we are strengthening it, and we expect that works to be completed by 15th June of this year. What about this? Public demand and at railways cost. And after completion of these works, we hope that the people in the locality will support the railways activities in this driver relief. गेली 20 वर्सां जाली आणि आता तेजे मेंटेनन्स काडलेले आसा रेल्वेन. ते रेल्वे आपल्या खर्चान मेंटेनन्स करता. तशेंच आमी आमच्या आमदाराकूय मेळोन हो रिक्वेस्ट आमी थ्रू आमदाराच्या हितून घातलेलो आसलो हांगासर. आणि हो रोड आतां आमकां रेल्वेन ड्रायव्हरीलार एक देवळाच्या सायडीन रोड आणि गटर बांदून दिवन आणि एक स्टेजूय बांदून दिता. लोकांची रिक्वेस्ट जाल्लो आमकां फॉर सम रोड एंड फूट ओवर ब्रिज सकल आनी लोकांक त्रास जातले वास्को वचपाक. सो हे बिकॉज इलेक्शन ते काम उरलेलें आयज आमचो रोड जाता पॅरलल हिंगा. आनी एक लोकांक म्हाका सांगपा जाय रेल्वे हिंगा एक बिल्डींग बांद सायडीन बिल्डींग बांदता ते बिल्डींग तेजे बांदपा जाय मागीर. ते आतां रेल्वेन आमकां रोड दिलो ऑल रावंड. सो आय एम एक्चुअली थँकफूल टू रेल्वेज for agreeing to our demand, and they are building at their cost. This is one thing good. So Goa government has got no role in the cost wise.